मंच पे विराजमान सब म्यूजिशियन भैया लोग के रउआ लोग बानी तो हमनी के बानी जा सादर प्रणाम। अजय भैया के सादर प्रणाम, जे भी लोग कलाकार बा सबके सादर प्रणाम। शुभ भोज में हमनी के आज उपस्थित भइल बानी जा अशोक बाबा की यहाँ बड़े भैया अभय पांडे जी, हमार भाई गीतकार अभिनव प्रताप, सबके स्वागत बा, वेलकम बा। सब यूट्यूबर भैया लोग के सादर प्रणाम बा। भैया रउआ लोग जेकरा के चाहब स्टार बना दे, मत जेकरा के चाहब ओकरा के ट्रिपल स्टार बना दे। सबके सादर प्रणाम बा। प्रीति जी के पूरा ग्रुप बा, यहाँ लोग के स्वागत बा। दुर्गेश भैया के नया जीवन के शुरुआती दौर पे उपलक्ष्य में हमनी के आइल बनी जा। ए जुगल जोड़ी के हमनी के तरफ से ढेर सारा शुभकामना बा। भगवान आशीर्वाद बनौले रहस ताकि हमनी के हमेशा आवत रही जा। बा असगर भैया बनल रही, प्रणाम भैया। कहे के बाद कि जब वो देगा तो सिक्का उछाल कर देगा, देने वाला देगा तो कुछ कमाल कर देगा। जब वो देगा तो सिक्का उछाल कर देगा, देने वाला देगा तो कुछ कमाल कर देगा। आज के इस महफिल में जरा दिल से कुछ मांग लो मेरे दोस्त, ये विजय चौहान अपना कलेजा निकाल कर देगा। चलिए ज्यादा कुछ ना कहते हुए हम अपना गीत संगीत के आरंभ करतनी। गावत बजावत घड़ी अगर हमरा से कोनो गलती हो जाओ, हमरा टीम से कोनो गलती हो जाओ, तो अपना आंगन में खेलत एगो छोट बच्चा समझ के रउआ सबे माफ करो। का भैया कहे के बाद BR01 JF 7181 के कर नंबर है भैया। 7181 राउत साइड कर दी देखनी हम देख लेनी है जैसे। कहे के बाद